कृष्णवेणी स्तोत्रम्। स्वेनो वृन्दापह्यदिह मुदा वारिता शेषखेदा शीघ्रं मन्दानपि खलु सदा यानुगृह्णात्यभेदा कृष्णावेणी सरिदभयदा सच्चिदानन्दकन्दा पूर्णानन्दामृतसुपददा पातु सा नो यशोदा स्वर्निश्रेणिर्या वराभीतिपानिः पापश्रेणिहारिणी या पुराणी कृष्णावेणी सिन्धुरव्यात्कमूर्तिः सा हृद्वा पाणि सत्यतीताच्च कीर्तिः कृष्णा सिन्धु दुर्गतानाथबन्धो मां पङ्खादोराशु कारुण्यसिन्धो उद्यत्यादो यान्तमत्रास्थबन्धो माया सिन्धोस्ताश्रय द्रातसादो स्मारं स्मारं तेऽम्ब माहात्म्यमिष्टं जल्पं जल्पं ते यशो नष्टकष्टं भाम्रं भाम्रं ते तटे भर्त आर्ये मञ्चं मञ्चं ते मृते सिन्धुवर्ये श्रीकृष्णे त्वं सर्वपापापहन्त्री श्रेयो दात्री सर्वतापापहर्त्री भर्त्री स्वेषां पाहि पङ्कैर्भीते मां सद्गीते त्राहि संसारभीतेः कृष्णे साक्षात् कृष्णमूर्तिस्त्वमेव कृष्णे साक्षात् त्वं परं तत्त्वमेव भावज्ञाहे मे प्रसीदादिहन्त्री त्राहि त्राहि प्राज्ञि मोक्षप्रदात्री हरिहरदूता यत्र प्रेतो नेतुं निजं निजं लोकं कलहायन्तेन्योऽयं सा नो हरतु भयात्मिकाशोकं विभिद्यते प्रत्ययतोऽपि रूपमेकप्रकृत्ययोर्न हरेर्हरस्य भेदेति या दर्शयितुं गतैक्यं वेण्या जतन् वा जतनुर्हि कृष्णा।